बेटा, ई चंद्रेर मुंडा सदरत नाही कधी। अन तू बेटा छकण्यार बाद्यार खुंडा करायचं तर। माधव मार मासा नाही। छोरान बोला, छोरा आ जाई। बेटा बाबूलाल, अरे सेठिया। हुजरत की नाही, हुजरत की नाही। कालेन दर्शक लेल दो तो उतरी कोणती। बेटा, आपण तार मस्त पसंत। यो ना? हाव के दे, हाव ये। नाही। तमार घरे वाळा तो भारी छ। बापू। देख मत केणो, भारी घराचा हा। जिंतूरे रेलेती काय बेटे, हम डायरेक्ट औंढा रेलेन आवता, औंढा रे नागझरी जाता, पांजरेन जाता आणि वर मिस कॉल मारता। हा, रातेन तो असो काई मारो मनक्या मळो मन। हॅलो। अरे बाप, म असो मनक्या, याडी एंट्री छ काय करी कन सोलोमन, वतीन जरा ज्यादा आतरे बोलत आहे। सोलोमन तर कोई वापरोत काय, सोलोमन? हा? ए डोकरी। ए धांड्या काको। अरे चडी मुद्दर बापू। तार पगो पडचु, तार भरोसा नाही। बोल मामी। केन दुए मामी। अब हम जरा लांबेती बोलेन जमेनी, कमी बोलेन जमेनी। अण्णा ने ठपका ठपका रन देख। ए, अबे ताऊ हेगो, जरा कार्यक्रम सगाई कोनी है। हा, अबे ताऊ हेगो, जको हेगो, बाकी लार छोड़ दो, अब आंगेर पायरी पकड़ो, टमाटर हमारा वाट लगा दो। छोरी हो, पांढरीन को वाट लगाऊ, मग छोरीन वाट लगाऊ तू। मार छोरी तो घरी छ, बारक्या छ बाई, बारक्या छ, पण घरेती मस्त छ, पाईपलाईन छ, गुबलीर भिक्यार घर, चार वावडी छ, चार पाच तलावडी छ, 100 गावडी छ। गुबलीर भिक्या। अरे ना, टमाटर बटाई दे रे काय? बटाई दे रे काय? अरे तम असो कसो डोकरा लायचो हो? मोबाईल तो दे दोस्तो मेनू। हम खाली हमार छकुली दे रे का? डायमंड। जमाई। गडबड मत कर। अरे गडबड छे बेटा। अरे तमार छोरीन संभाळो, तांडरीन संभाळो पहिले। ठीक छ, बस कांत्या नानान बोलावा केवढी, येन बोलावा रे, गोविंदेन बोला नका जाय दे। बोला। केनी तरी बोलावणे हो ना। तमार समोर चार पाच मनक्या। बाटू, ओई हमारो जमाई छेनी रे। बोलाव माय, बोलाव। मग त्याच्या बापाला बोलू काय मग मी? जे लालू बिलू सगळं सगळं हे झालं ना, आमच्या जमाईला विसरू का? ओ सवार हाड भांजी हमार सासू मर जाय तो बेटा 1000 रुपये देन धापन पोटी फुलन जाय। छोरी सोबत वर याडी फिरी काय? कोणी हो ना? याडी तू बोलतो हो। ओ सरपंच, सौदा दोईर करे रो। मी सौदा दोईरच करे छो। ओ दिन हानु बोलीची, केसमा मार छोरीन दे, बुडबक चादड, हलवार जाबडेरी। हॅलो। संध्या, हॅलो। संध्या पसंत। छोरी कसे जण एक जातो। नंबर एक दिखाई तू। आओ, ओ मामी छे तमार। ये हम अरे छोरी छे बाप, छोरी यार। छोरा, तू दम पकड़, मन एकलो थापड। दम पकड़, दम पकड़। तार काय काम कर? बेटा, जरा इच्छा करतो। बर, बेटा उकडे आणि मन उकडे तुझे। देख बाबू, वजनदार माल लाग पाच सारू। हा, छोरा। समधी, हमार छोरी तकरी छोरका, छोरा बारक्या छ। कोण तमार जणी घण तकड़ी दकारे छो, कोणसी तकड़ी? अहो, काय असं तसं काम करेनी। हाते टॅटू। आता कसं टॅटू? काय करा मी लड्डू? एडी लोक चार सका सगळे देवाचं माणून घरे पलगे माणून भूती। हो। मी मल्टीपल छू, आपण छोरी वाया कर रे छा, मन मान्य छ। पण लोकूर खेते माई झसाई सरकी ना आवडी, गमती सरकी निकळे। आपल्या खेते काही पेरा आज। तमार खेते बारको बाजरा छ। ई छोरा देवा गुरु निर्मळ। कोनी बेटा, छोरार बाप सावकार छ, ए टांडेर सरपंच, बापेर भेनोई छ। छोरार बाप सावकार छ, तो सावकारी तीच वाया करू छू। तमार छोरीन हमारो सावकार पसंद छ। छोरा ई छ। हम तमज केरो छो, छोरा काई के, छोरा बाप सावकार छ। ठीक छ। आपणे तो गामेरो ये मंदिर गिंदिर बांधरे छ। वो कांत्या नानान बलान लावा। वन आता माय के बोलणूच लागे, न तो चलगान घरे चल जा। आपणे काय गरज? चालू रिटर्न एक डान्स येर पर। तुम्ही मावशी, तुम्ही आमच्या सगाईमध्ये येणार नाही। तुम्ही मार कुंडीर छोरी। बोलो। छकुली। बबलू का बबलू। एवढा बबलू। मार छोरा नाम बबलू बेटा। बबलू, बबलू रमेन गो तू। बबलू एवढ्या एवढ्या। छोरी पसंत छ काय? आज एवढी। माय पे। ए भाई, ये बबलू नाही दाडी, छकुली नाही दाडो, हुई रे। बबलू नाही दाडी, छकुली नाही। बेटा, मेरी का बापेरी इज्जत घालीच काय येंडी? डाडी, डाडी। अरे, कुठं त्याचा काय? ये तारी याडी डाडी छे। तारी याडी बिगर डाडी छे। बगर डाडी छे। वाह, भाई, देख रे। याडी बाप, याडी नानी, याडी नानी। आपणे तांडेर पटल्यान बोलाव, पटल्यान बोलाव, वर्षा मिटन यावी। ए पटल्या, पटले। अच्छा नी बापू। पछे तम पटल्या बला लिदे। हॅलो। मैं लीला मासीन बला लिदो। वो भाट्या याडी नाम काई छ मालम भी नाही। भाट्या याडी ए। मेती मेती या। ती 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 या। पटल्या। गोरिंद डाडी। आदिवासी। हम कराता हरी गोरमाटी। आदिवासी छे गोरमाटी छे। जरा जरा वाट। पण देखो रे, हमार छकुली, हमार, म्हणजे मार बापेन तिसर छोरी। हा, केलं बस। मार बापेन तिसर छोरी। थांब, छोरा सगाई करेन आयता। तारो दर्शक दम पकड। बबलू नांगच केरी जरे बारक्या सो छ। ए बच्चा। देख रे बाबू, लगा। पटल्या। अरे बाप। पकडो रे। ए बा, ई बबलू द्यायचं तो डोकरा निघालो रे। बा, बबलू छे आजकाल फॅशन छ, फॅशन। ए बा, पटल्याती बोलो बा, पटल्याती बोलो। काय छे? एवढी बार, तार बाप शिवाजी पटल्या छ काय? अरे थांब नी रे बापू, कौसी बेटी छ नी, कौसी। काहीतरी बोल नी तू। मार हेमली रे बडी बाबा। घाघरम गोगली। हा। अच्छा, ठीक छ। दादा, तमेन मामाच केवू लागे। तमार बबलू, हमार बंटी।